डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। हमारे भइल बजिया हमारे भइल बजिया अब दुनिया निकाल हमारे भइल बजिया अब दुनिया निकाल रोजे फोन कह के रोजे फोन कह के रोए हमार ससुरा में माल रोजे फोन कह के रोए हमार ससुरा में माल हमारे भइल बजिया अब दुनिया में काल हमारे भइल बजिया अब दुनिया में काल रोजे फोन कह के रोजे फोन कह के रोए हमार ससुरा में माल रोजे फोन कह के रोए हमार ससुरा में माल। मिक्स बाय डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। शादी के दिन हमसे मंगल रहे माफी पियावा के दिल में कैसे के झाकी शादी के दिन हमसे मंगल रहे माफी पियावा के दिल में कैसे के झाकी हमके लागत रही नहीं बाते बुरा रोजे फोन कह के रोए हमार ससुरा में माल रोजे फोन कह के रोए हमार ससुरा में माल। मिक्स बाय डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। डेना तोई करना उपाय दिलवा के दर्द कैसे छुपाए उडुगोल डेना तोई करना उपाय दिलवा के दर्द कैसे छुपाए राजधानी राजधानी कहे पिछल काम के जाला रोजे फोन कह के रोए हमार ससुरा में माल रोजे फोन कह के रोए हमार ससुरा में माल।